ये बच्ची के मर ही के पड़ी, ये बात समझ ला तू। तू हमके बहुत इग्नोर कर रहल बाड़ा, इहे प्यार बात हार। अरे दिल के बात कबो मिस कैले बानी। रग रग में हमरा के अब तरम जाएदा, के सांस धड़कन में हमके थम जाएदा। ये क्या किया तुम दोनों ने? निधि के पेट में 5 महीने की स्वस्थ बच्ची पल रही है। रउआ सिर्फ कीमत बोली, हमने के हर हालत में हर कीमत पर ये बच्ची से छुटकारा चाहिए। 5 लाख कुछ भी करी। तू कुछ बोलत काहे नहीं कर? जब सबके इहे मंजूर बा तो ठीक पर गिरा दे बच्ची के। अतीत के सदमा कहीं आवे वाला कल के खुशी ना छीन ले। आज मौसम सुहाना, बड़ा खुशी की रात आई है। मुबारक मुबारक ये शादी मुबारक। हेल्प! हेल्प! रुक जा बच्चा, तारा घर के ऊपर काल के साया बाटे। देखा से तलागत है कि दम घुटला से मौत भइल बा। निधि, ये घर में कौन आत्मा बा? ये फिजूल के बाद तारा दिमाग से निकलत काहे नहीं खे? बहुत जिद्दी आत्मा बाटे हूँ। कुछ तो गड़बड़ बा। बाबा कौन उपाय बताई? वो सिर्फ एक आदमी बाटे जौन तोरा के ई मुसीबत से बचा सकेला। योगीराज शंकरा। बम बम भोले बम बम भोले बम बम भोले ना, बम बम भोले बम बम भोले बम बम भोले ना। बम बम भोले बम बम भोले बम बम भोले ना, बम बम भोले बम बम भोले बम बम भोले ना। यत्र तत्र सर्वत्र हर हर महादेव। शंकरा सिर्फ बेगुनाह के मदद करे, कोनो गुनाहगार के ना। जौन बोले बड़ा जातोन काटे के पड़ी। जे जे ओकरा मौत में शामिल रहे उस सब के मारी, बिना मरले केहू के ना छोड़ी।